तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं थों थों तजं जं जं तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं थों थों तजं जं तजनुत तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं थों थों तजं जं जं तजनुत तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं थों थों तजं जं जं तजनुत तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं